धुबा जे लुगा काटुची देखो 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 धुबा लुगा काटुची धुबा लुगा काटुची देखो देखो ए देखो देखो हाय गाइस नमस्ते आज सिलु को रुसे करछि देखो कांजी आलू कौन आलू बघरा है ये हूँ मणिया मणिया खाइयो चना कांजी आलू बघरा तो पानी आनु तू कौन अनु पानी आनु कांजी आलू बघरा हाँ मैडम किमी आलू बघराटा कला टमाटो आगे पकेल तापर हूँ पियाज तापर अदा रसुण ना कौन आगे तेल पहला तापर आगे कौन बोला आगे तेल पहला तापर जीरा पहला तापर पियाज पहला पियाज पाखु टमाटो पहला से कषा हैला कषा है कि आलू छड़ा हैला आलू सिजा है रही आलू छड़ा हबो हेनी छड़ा हबो टमाटो रहितला ए हो जे आलू बघरा हांगू डाली को कांजी ये हो जा और बिरयानी साधा बिरयानी दानु पानी उंदा आनी बोली तो कौन सय खुशा मत करी यही देवा पानी में आनु दौड़ जाई पानी दे तू पानी में दे ना बापा ना बौ ना सब कहू हला हैं कोई मु हाय गाइस आगे कोई कहूनु हेटी कोन नै हाय गाइस गाइस कोन तलुच टा तलिटा आ तू भलो तो भलो टा ये ओम को ना कोटा ओ बटे वाला हां आ दे बागे दे को भले किसी में कथा हां हसु को हां सेना मु को टमेटा आमा बता वाला बापा ना मुआरे बना बौना पटाती वाला जल्ला जट्टे उठू पोस्ट ऑफिस गुड फोरे ते जट्टे उठू भत्तपुर तू तो जट्टपुर बोलदी छे जट्टे उठू तू तो नाइजीरिया भाषा कहू से तते मते बाडे आसी आ थाना मिठा था कोडी टाडो सेठी को नै को टाडो वाली हां आ जिला भटे था आउ आम राजधानी राजधानी उइठा उड़ीसा नै भुवनेश्वर हां बुडारा कोन बुडारा हां आउ हो जी आम राज्य आजे उइठा हां आउ को सब भलो अछन तो आउ भलो आछे हां खिया पिया सोइलानी छाछी हां आउ कोन सोइ पडियो जा आइडा तुया मु जाउ जी खाइया मु आ जाइया हो आउडे मोणी आबा ठीक है आउ जन नहीं देखो दी जन धोबी माने धोबा ये सफा करते सला आउडे कहला बापू बोली ओला कुआड़े र आज पुलिस कतर नहीं कि देमी बुझिल फोटो उठे कि पुलिस कतर नहीं कि देमी मु कहमी मते कहू बापू बोली आउ जने हमर धोबा ये काटु जंदी आ ये हो जी पेतिनी जोगिजी मुडी ए तो धुबा है धुबा जे लुगा काटुची देखो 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 धुबा लुगा काटुची धुबा लुगा काटुची देखो देखो ए देखो देखो धुबा लुगा काटुची ना धुबा नहीं सॉरी स्त्रीलिंग बा स्त्रीलिंग धुबुणी धुबुणी ठीक कथा धुबुणी ए धुबुणी बागे काट ए मास को पैसा नौ जो हाड़े हाड़े काचु जो होला बागे काच ए पैसा नौ हाड़े हाड़े काम करछ यार से वाह ठीक तो जानछौ होला बागे काच ए शांति सोना को गाधे दउजी देखो एमितिया ककुल कोडी नथिबे हां पूरा ने कोन वन एंड ओनली बस सब बड़ा खुशी हेलो गाइस आज सकाल तो वीडियो किसी है नथिला गोटे माने फनी वीडियो गोटे कर देली नेक्स्ट सब देखाले पोखरीटे देखिया कौन करिया जो डाकिलानी हल्लो चलती बोली डाकुची कहीं देखिया जीवा कौन हो बास डाकुची कहीं
ଦରକାର ନାହିଁ କଣ୍ଟା ଟମାଟୋ ଦେଖ ଗୋଟେ ଅଜା ସାଙ୍ଗରେ ଲାଗିଆ ସେ କଣ କରେ, ଖାଲି ତମ୍ପ ବିଷୟରେ ଖାଲି କଣ୍ଟା କହିବ। ବୁଦାକୁ ସବୁ ପକେଇଛନ୍ତି ମୁଁ ତାଙ୍କୁ ବାରମ୍ବାର କହିଛି ଶଳା ସେ କଣ୍ଟା ଯାହା ଗୁରୁ ପଶି ଆଗେ ସେ ଗଙ୍ଗା ବନା ତାକୁ ସବୁ ହାଣିକି ପଦାର ପଦା ଲେଖା ପକେଇକି ମୁଣ୍ଡିଆକୁ ସବୁ ଆଣି ଆମେ ହାଣିନୁ ଲୋ ପାକୁଆ ହଁ ଆଉ ଇଏ 2-3 ଜଣ ଯାଇକି ହାଣିକି ଆଣିଛନ୍ତି। ପାଖୁଆ ହାଣୁଛି ସେ ତମର ଆଗେ ପକେଇଲେ କାହିଁକି ସେ ଗଛକୁ ତ ପକେଇକି ତ ବାପା ଆଉ ଇଏ ବନା ସେ ଗଛକୁ ଆମେ ପକେଇଥିଲୁ, ଆଉ କିଏ ପକେଇଥିଲା ସେ ଗଛ କୁଆ ଖାଇକି ହଗିଲା ହଁ, ବୋଲି ସେ ହଗିଲେ। ଗଛ ହେଇଥିଲା। କୁଆ ଖାଇଥିଲେ ହଗିଥିଲେ ଇଏ ଦେଖି ମୁଁ ସେ କଥା କହୁନି, କଣ୍ଟା କଥା। ଏ ବଡ ବଡ ତମ୍ପ କାଲି ପୋଖରୀ ଧରା ହେଇଥିଲା, ଆମେ ପୋଖରୀ ଗଛ ସେଠୁ ମଞ୍ଜି ଆସିକି ବାପା ଜାଣି ପଡ଼ିଆ ସେଟା କଣ ତୁ ଲଗେଇଥିଲୁନି କି? ସେଗୁଡ଼ା ଶଳା ଗୋଡ଼ର ପଛରେ ପୁରା ଅଭିଷେକ ଯାହା କହିଲି ତା ଫଳିବ କାଇଁ ଆମକୁ କାଇଁ ଦେବେ, କଣ୍ଟା ଗଛକୁ ଦଉନାହାନ୍ତି। ତୁ ଆଉ ଏତେ କଥା କହନା ହେ ବନାକୁ ପଚାରିବୁ ଯାହା ଗଙ୍ଗାକୁ ପଚାରିବୁ ବନାକୁ ପଚାରିଛି, ସାଉଁଟି ବଳ ଶୁକୁଟି ବଳକୁ ବି ତୁ ପଚାର। କାଲି ପରଦିନ ଜନ୍ମ ହେଇଛୁ ଏତେ କଥା କହୁଛୁ ନା ମୁଁ ଘଣ୍ଟେ ପୂର୍ବରୁ ଜନ୍ମ ହେଇଛି ନା। ପକେଇଲେ ତାର ଠିକ ନାହିଁ ସେ ଅନାମ ବେଳ ଖୋଲିଥିଲା ଗୁରୁ ଗାଈ ପାଣି ଖାଇଲେନି ଇଏ ଆଉ ବୁର ଫୁର କାଢୁନାହାନ୍ତି ସଫା ସେ କଉ ଦିନୁ ସେ ଆଜି ସିଏ ଥିଲା ତାପରେ ଇଏ ବାର ବୁଝି ପୋଇ କରୁଥିଲ ମୁଁ ଦିନେ କହିଲା ବେଳୁ ଗଙ୍ଗା କହୁଛି ହଁ ଆମର ହେଇଛି ଭଲ ହେଇଛି ପଦେ ପଦେ କଣ୍ଟା ସେ ଫରେଷ୍ଟ କଣ୍ଟାକୁ ପକେଇକି ସବୁ ଆଣିବେ ବନା ସିଏ ଆଣିବେ ବାର ବୁଝିକି ସବୁ ପୋଇ କରିବେ ଆଉ ତୁ ଇଏ କାଲି ପରଦିନ ଜନ୍ମ ହେଇଛୁ କହୁଛୁ ସିଏ କଣ ଦିଲୁ କୋଉଠି ପୁଇ କୋଉଠି ହେଇଥିଲା, ହେଁ କୋଉଠି ହେଇଥିଲା? ସେଇ ସ୍ଟ୍ରବେରୀ କରିବାକୁ ସେଠି ତ ଜାଲ ଘେରା ହେଇଥିଲା, ତୋର କଣ୍ଟା କୋଉଠି ପଡିଥିଲା? କଥା କହନା ସା କାଲି ପରଦିନ ଜନ୍ମ ହେ ଦେଖୁନୁ ପୁଣି ବାବୁଲା ଅଛ ପକେଇଥିଲେ ତାକୁ ରଗିଆ ନେଇ ପାଖକୁ ଏଇ ପାଖକୁ ଦିଟା ବାବୁଲା ଅଛ ପୋକ ନାଗିଲା ହାତ ନଙ୍ଗଳ ସବୁ ବହୁରୁଲା ନେଇଯାଇଥିଲେ ଏ ଶୁଦ୍ଧ ମିଛ କଥା ଚୁଙ୍ଗା ଯା ବୁଝିଲୁ, ଜାଣିଲୁ ଏ ଟୋଟାଲି ଦେଖିନି। ଏତେ ମାଟି କଥା 2 ଥର 3 ଥର ଲେଖା ମୁଁ 60-62 ବର୍ଷ ଠାକୁର ଜମି ଚାଷ କରି ଛାଡ଼ିଛି 2 ଥର 3 ଥର ଲେଖା କଣ୍ଟା ଖୁଣ୍ଟି ବୁଢା ରାଗି ପୁରା ପଦାର ବାପା ଏଇ ସାଇଡରେ 5-7 ବର୍ଷ ଛାଡ଼ିନି ମୁଁ ଯାଇନି ସେ ପଦାର ବାପା ଚାଲିପାରିବିନି ସେ ଟବେ କିଆରି କରୁ ଠାକୁର କିଆରି ନେଇ ସବୁ ବଟ ତଳା